सीजी बेमेतरा जिला टूरा आंव वो, मैं गाँव खैराझिरी के कलाकार आंव। सीजी बेमेतरा जिला टूरा आंव वो, मैं गाँव खैराझिरी के कलाकार आंव। गाँव के संगी मन ह का कहिथे, ए टूरा आजकल कहाँ रहिथे? गाँव के संगी मन ह का कहिथे, ए टूरा आजकल कहाँ रहिथे? मैं तो काम करथंव वो हड़पसर पूना, पूना, पूना। गाना गाए के मोर सपना हे, गाना मोला एक दिन गाना हे। यूट्यूब म अब तो आही रे, छत्तीसगढ़ म पूरा छाना हे। मया वाली मयारू, मया वाली मयारू, मोला छोड़ देबे का। मया ला तैं लगा के वो दिल तोड़ देबे का। मया ला तैं लगा के वो दिल तोड़ देबे का। मोर बड़े मन ला मोर प्रणाम, मोर बरोबर के मन ला मोर राम राम, मोर छोटे मन ला मोर बहुत अकन मया। संगवारी हो, मिंझरा कलाकार यूट्यूब चैनल म आप सबो झन के स्वागत हे। जेन हिसाब से हमन ये चैनल के हिसाब से नवा नवा कलाकार तिरन जाथन, उही बीच आज हमर बीच हवय हमर चंद्रभान घृतलहरे भैया, जेकर गाना हे सीजी बेमेतरा जिला टूरा, जेन बहुत ही वायरल होइस। लगभग येला बहुत झन देखिस, अउ खासकर पूना जेन मन काम करे ल गे हे, ओमन ज्यादा देखिस। पहली आओ भैया से ओकर परिचय जानथन। भैया, आप मन अपन परिचय बताओ। मोर नाम तो आप मन जानते हो। जी, जी, आप मन दर्शक मन ला। सामने वाले मन तो जानते हैं ना। मोर गांव खैरझिटी, बेमेतरा जिला हे। तहसील थाना सब बेमेतरा हे। जी, जी। हाँ। जी। आप मन के शिक्षा दीक्षा कहाँ तक होए हे, पढ़ाई लिखाई? भाई, बताऊँ तो आप मन यकीन नहीं करो। जी, खैर, बताओ। तो मोर अगर बताऊँ तो पढ़ाई खाली पाँचवीं फेल हूँ भाई। अरे बाप रे। हाँ, रियल बात। अच्छा। हाँ। तो ये जैसे कि आप मन गाना के दौर गाना लिखथव, तो मतलब गाना आप मन गाथव भी, तो गाना लिखवाथव कि खुद लिखथव आप मन? मैं खुद लिखथंव भाई, रचना करथंव गीत के। अच्छा। हाँ। तो जेन हिसाब से सीजी बेमेतरा जिला के टूरा बहुत ज्यादा ये गाना चलिस हे, आप मन एला कैसे सोचेव, का सोचेव अउ कैसे लिखेव ये गीत ला? अब वो गीत के बारे में बोलूँ भाई, तो बहुत चीज ला मतलब सोच समझ के ये रचना करे हंव गीत ला। जी, जी। अब का है, मैं पुणे में रहिथंव खास करके। जी, जी, जी। है ना भाई? हाँ। तो मैं सोचे हूँ अचानक से मतलब कि गाना मतलब तो सीजी बेमेतरा, खाली सीजी बेमेतरा आवे दिमाग में। जी, जी, जी। तो अचानक से मतलब सीजी बेमेतरा जिला टूरा। जी। और एकदम गाँव खैरझिटी, तो मतलब अचानक से पूरा तुरंत तैयार कर देंगे। जी, जी। कि मैं काम करता हूँ हड़पसर पूना, वहाँ रहने जगह ठिकाना जी, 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 जी। और वैसे टाइप के हरे, और मैं मतलब एमा पूरा रिलेटेड मतलब जुड़े हे चीज। अच्छा। क्योंकि गाना गाए के मोर सपना हे, जी, एक जी। सपना बन रहिस हे, जी, जी। ते पूरा होइस मान के चल। जी, जी, जी। है ना? और बड़ दिन हो गए भारी गावत हूँ। संग संगवारी मन ला सुनावत हूँ। जी, जी। और सुनावत रहे, लेकिन आज पूरा दुनिया सुनत हे। जी, जी, जी। है नहीं? ये, हाँ, ये गीत बहुत ज्यादा, तो आप मन थोड़ा सा दर्शक मन ला सुनातेव ये गीत ला अपन मुंह से। जरूर भैया, काबर नहीं सुनाऊँ। जी। सीजी बेमेतरा जिला टूरा आंव वो, मैं गाँव खैरझिरी के कलाकार आंव। सीजी बेमेतरा जिला टूरा आंव वो, मैं गाँव खैरझिरी के कलाकार आंव। गाँव के संगी मन ह का कहिथे, ए टूरा आजकल कहाँ रहिथे? गाँव के संगी मन ह का कहिथे, ए टूरा आजकल कहाँ रहिथे? मैं तो काम करथंव वो हड़पसर पूना, पूना, पूना। ऐसे टाइप के भैया गाना का। बिल्कुल जबरदस्त। एमा आप मन अपन निजी जिंदगी ला एक गीत में बताए के कोशिश करे हो। हाँ। आप मन सपना वाली एक ठो बात करे, वो अंतरा ल थोड़ा सुनातेव आप मन, जेन यूट्यूब में, हाँ, हाँ, ठीक। ओला सुनातेव थोड़ा। गाना गाए के मोर सपना हे, गाना मोला एक दिन गाना हे। यूट्यूब में अब तो आही रे, छत्तीसगढ़ में पूरा छाना हे। ऐसे टाइप के। जी बिल्कुल। तो आप मन रिकॉर्डिंग कहाँ से कराथव अपन गीत मन ला? मैं ह तो खास करके राजा मानिकपुरी जी हे, मतलब दामाखेड़ा से। जी, जी, जी। वही रिकॉर्डिंग कराए हंव भाई। जी, जी, जी। आप मन तो खुद एक्टिंग भी करे हव जी, जी, गीत में। हाँ, हाँ, हाँ। अपन एक्टर के रोल, हीरो के रोल काम करे हव, है ना भाई? और फिर ये आने वाला है। जी, जी, जी। मतलब महीना 2 महीना के बाद नया गाना है, जी। जो मतलब वो गीत बहुत ही ज्यादा अच्छा चली। जी, जी। हाँ। अउ अभी तक आप मन के कतना गीत मतलब यूट्यूब में आ गए हे? काहे हम सबसे ज्यादा सीजी बेमेतरा जिला के सुने हैं। हाँ। अउ मैं ओमा अभिनय करे हूँ, बहुत बहुत धन्यवाद है आप मन ला, जेन मन आप मन मोला मौका दे। धन्यवाद भाई कि मतलब आप मन भी अच्छा समय निकाल के दे हो। जी, जी। आप मन के मिंजरा मतलब जो यहे है, आप मन ला भी धन्यवाद। जी, जी, जी। जो आए था, है ना भाई? तो अभी तक आप मन के कतना गीत है जेन यूट्यूब में अभी तक चलत हे? अभी भैया मतलब आठ गीत है और बाकी तीन गाना जो है आराधना स्टूडियो से है। जी, जी, जी। और बाकी जो गीत है पांच सॉन्ग, वो मतलब दीप म्यूजिक में डाले। अच्छा। लेकिन दीप म्यूजिक के हिसाब से नहीं चल पाई उतना, लेकिन ये जो जी, जी। आराधना में डाले ना, वो ठीक चलिस हे। जी, जी, जी। तो एक आध गीत अउ जेन म आप मन कौन कौन प्रकार से गीत लिखे हो, एक आध सुनाते हो हमर जनता मन ला। वो मतलब एक ठो गाना है, मोर गाँव में चले आबे, है ना भाई? जी, जी। आबे वो मोर गाँव के बाजार, ये भी गाना है, आप मन सुना देता हूँ। जी। आबे वो मोर गाँव मा, आबे वो मोर गाँव मा, घूमे ला तैं आबे, झन तैं भुलाबे, खैरझिटी गाँव के बाजार ला। ऐसे टाइप के। बिल्कुल, अच्छा। आप मन अतना सुंदर गीत लिखथव, अतना सुंदर गाथव, हाँ। तो आप मन पूना में कब से काम करत हव? पूना में भैया, तो इसे बोले तो 2013 से है। जी, जी, जी। 2013 से जात हूँ। जी, जी। और इसे गाना के रचना बोले तो मैं तो 2006 से लिखत हूँ। अच्छा। और खुद के गावत हूँ। जी। लेकिन बहुत दिन के बाद, कोशिश के बाद आज सपना पूरा होइस। जी, जी, जी। हाँ। आप मन के एक ठो अउ गीत है बहुत सुंदर, जेन हा आराधना म्यूजिक में डले है। वो गीत ला सुनाते एक ठो, जेन मा आदित्य भाई मन वीडियो करे है, हाँ, ओला सुना दे थोड़ा। मया वाली मयारू, मया वाली मयारू, मोला छोड़ देबे का। मया ला तैं लगा के वो दिल तोड़ देबे का। मया ला तैं लगा के वो दिल तोड़ देबे का। और बाकी लड़की के लाइन है। बहुत जबरदस्त, बहुत जबरदस्त। आप मन हा गीत लिखथव, आप मन गाथव, हाँ भाई। आप मन ला कौन तरह से गीत ज्यादा गाए बर अच्छा लगथे? जैसे कि कई प्रकार से गीत है, हाँ, है ना? हाँ। तो कौन सा गीत आप मन ला ज्यादा मतलब गाए ल भाथे कि मैं ए टाइप से गाना ला गाऊं? ऐसे तो भैया मतलब सबो किस्म के गाना लिखता हूँ, जी, रचना, सबो किस्म के रचना करता हूँ, जी। लेकिन खास करके अब तो खैर तो मैं गाना तो नहीं दे पाया, लेकिन जो अपन छत्तीसगढ़ के सांस्कृतिक है, है ना भैया, जो दुनिया में का चलत है, हाँ, हाँ। वो स्थिति के लिखे भी कोशिश करता हूँ, जी, वो गाना है हमारे पास, जी। लेकिन अब भाई अभी गरीबी की स्थिति में सार से भी ज्यादा नहीं करा पाया उतना दिन में, जी, जी। ऐसा टाइप के। जी। तो अउ ज्यादा कुछ तो बात करते हैं, लेकिन समय होत है आपो मन ला। हाँ। अउ तो संगवारी हो, आज हमर बीच रहिस हे चंद्रभान भैया, जेन बहुत ही सुंदर गीत गाथे। अउ भैया के वीडियो देखे बर आप मन चंद्रभान घृतलहरे लिख के सीजी सॉन्ग करके आप मन सर्च कर सकत हो यूट्यूब में। अउ बहुत बहुत यही आशा के साथ भैया आप मन अउ ज्यादा से ज्यादा अच्छा से अच्छा गाना गाओ, छत्तीसगढ़ में नाम करो। आप मन के टीम ला भैया बहुत नमस्कार है, मिंजरा कलाकार जो आप चैनल आगे बढ़ाओ, आगे कोशिश करो। जी, धन्यवाद। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय संगवारी हो, अउ आही गाना मोर नया, ते सुनहू, अभी थोड़ा टाइम है। बिल्कुल। है ना भाई? आप मन से भी अनुरोध है कि मतलब सुना गाना ला, अच्छा देखो, जी। है ना भैया? जी। और ज्यादा कुछ तो नहीं बोल सकते। अभी अगर आप मन अभी तक अगर सीजी बेमेतरा जिला टूरा गाना नहीं देखे हो तो जाओ, आराधना म्यूजिक वीडियो में डले है ये गीत है, अभी जाओ, अभी देखो। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़, धन्यवाद।